अरे ऊंचो घाल्यो पालनो श्री करणी भवन रे माय, ऊंचो घाल्यो पालनो श्री करणी भवन रे माय। पालणिया में झूले मारी मड़कुड़द री माय, माने आछा लागो सा। हाल जोगणी इंद्र कंवर माने प्यारा लागो सा। क्या बात है दिनेश भाई। दाता करे जतन। मायड़ मीठी लोरी रे गावे, दाता करे जतन। पालणिये में सुख बरसता रतनों बरसे रतन। मारे प्यारा लागो सा, हाल जोगणी इंद्र कंवर मने आछा लागो सा रे मने प्यारा लागो सा, हाल जोगणी इंद्र कंवर मने प्यारा लागो सा। अरे सागर पाटी बणी रे पालणो, अज चरणा चित लगाए। सागर पाटी बण्यो रे पालणो, चरणा चित लगाए। मनोकामना पूर्ण कीजो, मड़कुड़द री माय माने आछा लागो सा। हाल जोगणी इंद्र कंवर मने प्यारा लागो सा, आछा लागो सा। हाल जोगणी इंद्र कंवर मने आछा लागो सा। प्रेम भक्तों, एक शाम श्री करणी माता के नाम भव्य जागरण बीकानेर। आज के मुख्य कलाकार बलदेव जी राशीसर और ऑर्गन पे साथिया भाई दिनेश राशीसर, पैड प्लेयर सुभाष राशीसर और ढोलक पे साथिया भाई मगेश देसलसर और गावण वालो छोटो सो भाई कालूराम राणा उदासर और साउंड री बहुत ही अच्छी व्यवस्था की भाई ताराचंद जी सोनी सिंधगुरु और गुरु कृपा साउंड सिंधगुरु। क्या बात है। और यूट्यूब रो नाम भी गुरु कृपा साउंड सिंधगुरु। अरे ऊंचो घाल्यो पालणो श्री करणी भवन रे माय, ऊंचो घाल्यो पालणो श्री करणी भवन रे माय, पालणिया में झूले मारी मड़कुड़द री माय माने आछा लागो सा, हाल जोगणी इंद्र कंवर मने प्यारा लागो सा, प्यारा लागो सा। बोले इंद्र कंवर बाई सा की, बोले श्री करणी माता की जय हो। वाह भाई तार जी।